ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। 21 मई के गोधन न्याय योजना, राजीव गांधी भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना के संगे संग राजीव गांधी किसान न्याय योजना के चौथा किस्त के करे जाही भुगतान। भेंट मुलाकात कार्यक्रम म मुख्यमंत्री ह करिन घोषणा। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले होवइया पीईटी अउ पीपीएचटी के प्रवेश परीक्षा होही 25 जून के, ऑनलाइन अर्जी आज ले शुरू। अउ रायगढ़ के पर्वतारोही यासी जैन ह विश्व के सबले ऊंचा चोटी माउंट एवरेस्ट चढ़े म होइन सफल। 15 सदस्यीय टीम म छत्तीसगढ़ के रिहिन एकलौता सदस्य। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के शहादत दिवस 21 मई के दिन गोधन न्याय योजना अउ राजीव गांधी भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना के पइसा दे जाही। उहें, किसान मन ल राजीव गांधी किसान न्याय योजना के चौथा किस्त के भुगतान घलो करे जाही। ए बात मुख्यमंत्री ह आज भेंट मुलाकात कार्यक्रम के दउरान धमतरी विधानसभा क्षेत्र के गांव भटगांव म किहीन। ओमन किहीन कि 21 मई के ही पाटन म महात्मा गांधी हार्टिकल्चर विश्वविद्यालय के शुरुआत होही। ए मौका म मुख्यमंत्री ह करीबन 137 करोड़ रुपया के आने-आने विकास काम के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। मुख्यमंत्री ह दोनर अउ सोरिद म नवा विद्युत उपकेंद्र अउ अर्जुनी म अति उच्च दाब विद्युत उपकेंद्र के भूमिपूजन करिन। त उहें, भंवरमरा, देमार, खमरिया, डाही ले डांडेसरा अउ मड़वा पथरा ले बरपानी रद्दा ऊपर पुलिया बनाए बर भूमिपूजन करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह भटगांव के औद्योगिक प्रशिक्षण केंद्र के नांव ल स्वतंत्रता संग्राम सेनानी स्वर्गीय मनराखन देवांगन के नांव म करे के घोषणा करिन। संगे संग आमदी म स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल खोले, तुमरा बहार अउ देवपुर म उप स्वास्थ्य केंद्र खोले, मोंगरा गहन म जिला सहकारी बैंक के शाखा शुरू करे के संगे संग अउ कतकोन घोषणा करिन। अपन धमतरी दौरा के मौका म मुख्यमंत्री ह ग्राम अछोटा म नवा गढ़ कलेवा के लोकार्पण करिन अउ संगे संग महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिक पार्क म जिला के पहिली वाईफाई जोन के शुरुआत घलो करिन। मुख्यमंत्री ह छत्तीसगढ़ म पहिली घांव होवइया राष्ट्रीय रामायण महोत्सव म जम्मो राज्य के मुख्यमंत्री अउ केंद्र शासित प्रदेश मन के प्रशासनिक प्रमुख मन ल चिट्ठी भेज के ओमन ल प्रदेश के रामायण महोत्सव म आय के बिनती करे हे। रामायण महोत्सव म नृत्य वाटिका के विषय महाकाव्य रामायण के अरण्य कांड ऊपर आधारित रही। जानबा के मुताबिक, रायगढ़ जिला के रामलीला मैदान म 1 ले 3 जून तक राष्ट्रीय रामायण महोत्सव राखे गे हे। संगे संग सामूहिक हनुमान चालीसा अउ केलो आरती के घलो आयोजन करे जाही। जल जीवन मिशन ह देश के 12 करोड़ गांव गंवतरी के परिवार मन ल नल के माध्यम ले पानी दे के नवा कीर्तिमान बनाए हे। ए मिशन के घोषणा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बछर 2019 म करे रिहीन। एखर लक्ष्य बछर 2024 तक गांव के हर घर म नल के माध्यम ले पानी के व्यवस्था करना हे। जल शक्ति मंत्रालय के मुताबिक, केंद्र अउ राज्य सरकार के प्रयास ले 9 लाख ले जादा स्कूल अउ 9,39,000 ले जादा आंगनबाड़ी केंद्र मन म नल के माध्यम ले पीए के पानी दे जात हे। रायगढ़ के पर्वतारोही यासी जैन ह विश्व के सबले ऊंचा चोटी माउंट एवरेस्ट म चढ़े म सफलता पाए हे। यासी जैन ह भारतीय समय के मुताबिक आज बिहनिया 5 बज के 45 मिनट म माउंट एवरेस्ट म भारतीय झंडा फहराइन अउ छत्तीसगढ़ के संगे संग पूरा देश म रायगढ़ जिला के नाम ल रोशन करिन। यासी जैन ह माउंट एवरेस्ट के चढ़ाई बर जवइया 15 सदस्यीय टीम म छत्तीसगढ़ के इकलौता सदस्य रिहीन। माउंट एवरेस्ट चढ़े के अभियान 1 अप्रैल ले शुरू होए रिहिस, जउन ह 45 दिन तक चलिस। माउंट एवरेस्ट जाए के पहिली मुख्यमंत्री ह यासी जैन ल प्रोत्साहन राशि के रूप म 5 लाख रुपया दे के घोषणा करे रिहीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले होवइया पीईटी अउ पीपीएचटी के प्रवेश परीक्षा 25 जून के होही। प्रवेश परीक्षा बर ऑनलाइन अर्जी आज ले शुरू हो गे हे, जउन ह 8 जून तक चलही। उहें, 9 ले 11 जून तक गलती ल सुधारे के काम करे जाही। प्रवेश पत्र 19 जून के जारी करे जाही। ए दूनों प्रवेश परीक्षा बर छत्तीसगढ़ के रहइया छात्र मन ले कोनो प्रकार के परीक्षा शुल्क नइ ले जाए। त उहें, छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले डीएलएड प्रथम अउ द्वितीय वर्ष के मुख्य अउ अवसर परीक्षा के समय सारणी घलो घोषित कर दे गे हे। डीएलएड पहिली साल के परीक्षा 6 ले 14 जून तक अउ डीएलएड दूसर साल के परीक्षा 6 ले 12 जून तक होही। प्रदेश के कृषि उत्पादन आयुक्त डॉक्टर कमलप्रीत सिंह ह किहीन हे कि अब किसान मन ल उद्यानिकी फसल के खेती ऊपर घलो 0% ब्याज म करजा मिलही। डॉक्टर सिंह ह रायपुर म बिलासपुर अउ सरगुजा संभाग के अधिकारी मन ले बइठका लेके खरीफ फसल निर्धारण अउ रबी फसल कार्यक्रम के समीक्षा करिन। ओमन अधिकारी मन ले किहीन कि प्रदेश के किसान मन ल ए योजना के पूरा जानकारी दे जाए। डॉक्टर सिंह ह बिलासपुर अउ सरगुजा संभाग के जिला मन म मिलेट मिशन के सफलता ऊपर खुशी जाहिर करिन। ए संभाग म पहिली घांव 50,000 हेक्टेयर क्षेत्र म मिलेट के फसल लगाए जात हे। जांजगीर चांपा जिला म पाछू दिन कथित रूप ले देसी शराब पीये ले तीन झिन लोगन के होए मौत के मामला के जांच बर एसडीओपी चंद्रशेखर परमा के अगुवई म एक ठिन टीम बनाए गे हे। टीम म नवागढ़ टीआई रविंद्र अनंत, शिवरीनारायण टीआई विवेक पांडे अउ पामगढ़ थाना प्रभारी सनत मांत्रे ल शामिल करे गे हे। जानबा के मुताबिक, पाछू सम्मार के जिला के रोगदा गांव म देसी शराब पीये ले तीन झिन लोगन के मौत हो गे रिहिस। मृतक म सेना के एक झिन जवान घलो शामिल रिहिस। मौसम विभाग के मुताबिक, केरल पहुंचइया दक्षिण पश्चिम मानसून एसो थोरिक देर से पहुंचही। दक्षिण पश्चिम मानसून ह वइसे तो 1 जून के केरल म पहुंच जथे, फेर एसो 4 जून तक मानसून के केरल म पहुंचे के संभावना हे। छत्तीसगढ़ म 15 या फिर 16 जून के मानसून ह सक्रिय हो सकथे। एती राजधानी रायपुर म आज बिहनिया ले हल्का बादल छाए रिहिस, फेर एखर ले गर्मी ले कोनो प्रकार के राहत नइ मिलिस। जैव विविधता कोति लोगन मन ल जागरूक करे बर छत्तीसगढ़ जैव विविधता बोर्ड डहार ले ऑनलाइन प्रतियोगिता राखे जात हे। एखर बर काली प्रतिभागी मन ले ऑनलाइन अर्जी मंगाए गे हे। प्रतियोगिता म पारिस्थितिकी तंत्र म स्थायित्व, संतुलन अउ निरंतरता के बारे म जैव विविधता के अनिवार्यता ऊपर प्रतिभागी मन ह स्लोगन लिख के भेज सकथे। उहें, जैव विविधता हमारी सांस्कृतिक विरासत विषय ऊपर पोस्टर प्रतियोगिता होही। प्रदेश के लोगन मन ल राज्य के जुन्ना कलाकारी ले जानबा कराए बर रायपुर के घासीदास संग्रहालय के कला वीथिका म काली ले 2 दिन के छाया चित्र प्रदर्शनी राखे गे हे। ए प्रदर्शनी म पुरातात्विक विषय ले जुड़े एकदम जुन्ना फोटो प्रदर्शित करे जाही। ए फोटो मन म करीबन 40 ले 150 साल जुन्ना हवय। प्रदर्शनी म छत्तीसगढ़ के मूर्त सांस्कृतिक धरोहर के एकदम जुन्ना अउ ए बेरा के चित्र ल घलो शामिल करे जाही। प्रदर्शनी के पहिली दिन काली संग्रहालय अवइया पढ़इया लइका मन बर प्रश्नोत्तरी प्रतियोगिता घलो राखे गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली नई दिल्ली के प्रगति मैदान म अंतर्राष्ट्रीय संग्रहालय एक्सपो के उद्घाटन करही। आजादी के अमृत महोत्सव के मौका म ए आयोजन करे जात हे। एसो के विषय संग्रहालय, स्थिरता अउ आरोग्य हवय। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के संयुक्त सचिव अउ सह प्रभारी विजय जांगिड़ ह काली रायपुर आही, जेकर बाद ओमन जांजगीर चांपा बर रवाना होही, जिहां ओमन जिला कांग्रेस कार्यकारिणी के बइठका म भाग लीही। अउ राजनांदगांव जिला के सर्वेश्वर दास शासकीय उत्कृष्ट अंग्रेजी विद्यालय म भारतीय रिजर्व बैंक डहार ले जिला स्तरीय वित्तीय साक्षरता प्रश्नोत्तरी प्रतियोगिता के आयोजन करे गिस। प्रतियोगिता म शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय घुमका के टीम ह पहिली स्थान म रिहिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। 21 मई के गोधन न्याय योजना, राजीव गांधी भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना के संगे संग राजीव गांधी किसान न्याय योजना के चौथा किस्त के करे जाही भुगतान। भेंट मुलाकात कार्यक्रम म मुख्यमंत्री ह करिन घोषणा। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले होवइया पीईटी अउ पीपीएचटी के प्रवेश परीक्षा होही 25 जून के, ऑनलाइन अर्जी आज ले शुरू। अउ रायगढ़ के पर्वतारोही यासी जैन ह विश्व के सबले ऊंचा चोटी माउंट एवरेस्ट म चढ़े म होइन सफल। 15 सदस्यीय टीम म छत्तीसगढ़ के रिहिन एकलौता सदस्य। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।